नाथ भगवान की जय, सेवालाल महाराज की जय, जगदंबा देवी की जय, तपेचारी रामराव महाराज की जय, गुरुवरे प्रेमदास महाराज की जय, गुरुवरे ज्योतिरामजी महाराज की जय। याडी बापेरो उपकार, पराई दूधेरी उधार। बांधी बेटारो संसार, चाय बुढ़ापणेम आधार। संसार सारू काम करन मरगे नी वो ठार, उपकार जाणो मन छोरा रे, याडी बापेरो ऋण फेड। याडी बापेरो ऋण फेड। याडी बापेरो उपकार, पराई दूधेरी उधार। ए वा भाई वा, भाई वा। बांधी बेटारो संसार, चाय बुढ़ापणेम आधार। तम्हार सारू काम करन मरगे नी वो ठार। भाई वा। मान छोरा रे। याडी बाप जन्म दिने, करन हम दुनिया दिटे दुनिया। याडी केलाग बेटा, ई तार बाप छ, ओन हम बाप के, ऊ काका छ, ई मामा छ, अरे, ई मामा छ, नाना छ। हाई कुण वताय हमनेन? याडी केलाग, याडी बाप केलागे, बाप बारक्या सोर, बेटा बारक्या रे, बाप खंदोला वटायो, खंदोला वटान, घरोघर गामे तांडेर माई फेरो, हा, फेरो, असो याडी बापेरो उपकार, याडी बापेरो। मान छोरा रे। मान भिया रे, याडी बापेरो ऋण। पछ मरे रे बादा, पछ दे रे धबुकार। अंगारेम घियेरी धार, गळेम फुलेरी हार। काम करे सारू अर्ध करन रोरे ढळहाळ। ए भाई। मान छोरा रे। याडी बाप जीवते छ जो लगुस। बेटा कती जरी गाम गेळू, कती भारे गेळू, भारेती जर आयो, याडी बापेन केळू, बाप, तू खादो छी काई, ठीक छी काई? याडी, तू ठीक छी काई? 100 डिग्री ताप जर वनेन हेळू, बेटा जर घरान पूछतो हिय, हा याडी बापेन, तो 50 टक्के ताप वनेर उतर जाच। अतरी याडी बापेन पूछेवाळे र, याडी बाप कत, याडी माझी, याडी बाप कोण? हम दिठे पुरा पुंडलिकेरो, जे लगुस कळोच कोनी, याडी बापेन डोरोन मालकणेन खांदेप लिदो। हा। पण रोहिदास बाळेरो दर्शको चंबारेरो सबास घडो, जना वन कळो की अरे रे रे, याडी बाप देव छ, सेवा कीदो, भगवान आयो, भगवान साक्षात, पण वन भगवानेन बोलेन देखील वेळ कोनी मळी। ऊ पुंडलिक केलागे, पुंडलिका, अरे म भेटेन आयाचू, भेटेन। हा, भेटेन आयाचू, भेटेन आयाची। पछ, अरे थांबनी केलाग, थोडासेक याडी बापेर आकी लागे रेगी छ। थोडासेक नींद लागी नी, पछ तोन बोलूचू। पछ जे लगुस काई करू? वठाय वीट फेक दिनो, हुबर केलाग वीटे पर। ई केम ताकत छ? तो याडी बापेर सेवाम, याडी बापेर। मानिये याडी बापेन देव, आशीर्वाद देन जाव। तरी बेटा भूल जाव, याडी हरद करन रोव। तमार सारू अत्र करन आईनी का किवा। मान धिया रे। ए, मानिये याडी बापेन देवा, आशीर्वाद देन जाव। तरी बेटा भूल जाव, याडी हरद करन रोव। यात्रा करन तमनेन काई आयेनी की वा। बोलो सेवालाल महाराज की। मान छोरा रे। ए, याडी बापेर सेवा कर, पुण्य नगरी लार भर। सुखी संसार कर, सारी लोक वात कर। धन्य वोरो बेटा उजी, धन्य याडी रे। मान भिया रे। धन्य वोरी याडी, धन्य वोरी याडी। लोक लार नाम लच भिया। हमारे हमार लक्ष्मण जी महाराज के एक याडी, वो शिवाजी महाराजेन शिकाई। वाह। आज हमनेन कोई केवाळ र काई? हा, एकच याडी, एकच जन्मेन आयो। वाह। आज हमनेन नाईक, सेवालाल महाराज के नाईक कनाती के हमनेन नाईक साहेब आये जनाती। पण ओरे आंगाड्या कुण कत रे, कुण काई राव तो भिया, झाडी डुंगरेम रेवाळ हम गोरमाटी। वाह। कत रे ते को, पण जना खर याडी, उ याडी शिकावच हमनेन। वाह। याडी शिक्षण दच। करताळे, ई भजन सांभळन गणेश दत्तात्रय चव्हाण, सोसायटी चेअरमन रेवाळा मोगरा, ओरे सामती 100 रुपया। वाह। हे काई? चंद्रकांत दगडू चव्हाण, याडीरो बेटा, ओने सामती 51 रुपया। विठ्ठल भगवान चव्हाण छेनी? विष्णु भगवान चव्हाण, ओने सामती 21 रुपया। बहुमान दिने, धन्यवाद। मान छोरा रे। मान भिया रे। बस काई करेवाळ छा, काई ले जावाळ छा हम सोबत। याडी तो चलेगी महाराज, याडी चलेगी। कत गी, केतु आय काई, केतु आयनी, पण सरळ के दिने हम, जु जु साधु संत के, हा, जतेती आई ती, याडी वत होटो चलेगी, होटो। होटो चलेगी, होटो। तू याडी बाप देव छ करन मानो, याडी बापेन देव समझो, जो याडी बापेन देव समझे, वो पक्के देव, देव हेगे, देव। तोड़ो, तोड़ो, कलंकी कावा तोड़ो रे। तोड़ो, तोड़ो, कलंकी कावा तोड़ो रे। सरदा पेड़ो। वाह, वाह, वाह। गंभीर रे गो मनेरो घोड़ो। वाह, वाह, वाह। अन चल रे कावा तोड़ो, तोड़ो, कलंकी कावा तोड़ो रे। तोड़ो, तोड़ो रे। कलंकी कावा तोड़ो रे। सरदा वाळेरो करजा पेड़ो। वाह, वाह। गंभीर रे दो मनेरो घोड़ो। वाह, वाह। अन यो निरपासो तोड़ो। तोड़ो, तोड़ो, कलंकी कावा तोड़ो रे। तोड़ो, तोड़ो रे। कलंकी कावा तोड़ो रे। अरे तोड़ो, तोड़ो, कलंकी कावा तोड़ो। जेरो उपकार छ हमने पर। हा, उपकार माने सारू विनायक दगडू चव्हाण, याडीरो बेटा, ओने सामती 51 रुपया को बहुमान दिने, धन्यवाद। नर नारी वळको मुदो, जीवने माई रेणु सुदो, पच ज्ञान गंगा म कूदो। हा, तोड़ो, तोड़ो रे। आता सेन अधिकार छ। बाईन भियान सेन अधिकार छ। हा, हमलेन काई लियेर छ? हमारे संसारेन लागेवाळी वात, हमारे जीवनेम लागेवाळी वात, हमारे बाल बच्चान शिकायेर वात, हमारे साधु संत कच। एखादी वकील लगाडो, वकील, वकील जर लगाडे, अंगाडा फी बोलच महाराज, फी बोलच। आणि पुन्हा कच देख मान, मार चक्रेन पिसा लागच, मार वारीन पिसा, मा तो पिसा लागच। हा, पण हमार साधु संत जो है संत दुनिया में तब तक दुनिया खड़ी। हाँ। है संत दुनिया में जब तक दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना। एर सारू नर नारी तम वळखो मुदो, जीवने माई रेणो सुदो, पच ज्ञान गंगा म कूदो। आ तोडो तोडो रे, आ। भग्म वे जाईच मोहे मायाम। भरती वे जाईच जगती कायाम। अन काळ छाती पर कुडो। आ तोडो तोडो रे, आ। ए, आये चले गो, वेर जार वेगो। कमायो माल बतानू झलागो। छो मिना म लोकुन भुलागो। आ तोडो तोडो रे। पच एर सारू काई करणू लागे हमले? भगवानेरो नाम हमेशा छाती म रेणू, भगवानेरो चिंतन रेतो चालतू बोलतू वाटेन नाम लेतो रेणू। पच काई भिया, हरदे माई चिंतन रेणू। प्रेमदासेरो वेरो केळो, डीले पसिलेरो बेडो। अरे भिया, काई रे सीलधार मनख्या छ? मनख्या, देखणू रे मनख्या। अरे जे वातेती से वातेती मोकळो मोकळो रेवाळो मनख्या। मोकळो रेवाळो म्हणजे से वाते कंती चालन वागेवाळो मनख्या। अरे पच वोर सवाई काई छ? भगवानेरो नाम छातीम लेणू। हम तो से जायवाळ छा भिया, से जायवाळ छा। साधु संत जता गे, साधु संत जता रे छ, जता। पच कत, एके श्वासे म जीव तारो आटको, जाण जरा पटको। एके श्वासे म जीव तारो आटको, जाण जरा पटको। ए भाई। ए, एके श्वासे म जीव तारो आटको, जाण जरा पटको। वाह भाई वाह। ए, मोज मजाम, मोज मजाम गुंग वेरोची। बालुशाही, बालुशाही बासुंदी खारोची। कळ कोनी एक आय झटको। वाह भाई। देख रे छा, काई काई ठिकाणी जवान छे जार चले जा रे जवान। चालतू बोलतू काई हेगो भ्या, ऍक्सिडेंट काई हेगो भ्या, काई हेगो भ्या, चले गे। आणि 2025 रो जे साल लागो छे नी, म तो क्यूं जत्रा ही वत्रा गोरमाटी पण जास्त आरो छे। भगवान, ई काई कत बिगड़गो, काई कत झलेगो, करन हवा गुलाबी मोज मजा भोगरो। गर्व घमंडी म माई माई भोगरो। कळ कोनी कना लाग चटको, जाण जरा। हा भाई। अरे बडा मनख्या घणदाट बचेपेक्षा थोडा जण बचणू। पण असो काम करू, जो 100 मतदान र 100 मतदान, 100 मतदानेपेक्षा, 100 मतदानापैकी जेन 51% मतदान पडच, हा। ओरो विजय वेजाच विजय। जो 51% लोक केन पाहिजे, काई बडा मनक्या आचो वेतो रे, मनक्या आचो वेतो, आचो वेतो। आणि 51% लोक केते हुए जायदनी पर, कती पडो रेतो तो, रस्ता कोनी पुरतो तो, चलेगो जको आचो वेगो, चलेगो जको। आचो केतो पुण्य मळच न भला केतो पाप मळच, पाप। बच वरसारू, हनु छेनी बचणो रे। ए बचणो नीतीरो। घर म घर वसरो रे। ए वसरो जतीरो। बीजे फळ पाव रे, ए पाव सतगती रो। वा भाई वा, भाई वा। ए वसणो जाती बीजे फळ पाव रे, ए पाव जात। अरे कुबडा, हानू छेनी बचलो रे, बचलो नीती रो, बचलो नीती रो, घरेम घर वसरो रे, वसरो जती रो, वसरो जती रो, बीजे फळ पाव रे, पाव सतगती रो, पाव। हानू छेनी बचलो रे। ए भाई। बीजे फळ पाव रे, ए पाव जाते। ए कीडी मुंगी बचरे रे, ए बचरे पशुधन ढोर। तीतर ढेल वसरे रे, ए वसरे जंगले म मोर। साधु संत हसरे रे, हसरो जेले माई चोर। वा भाई वा, भाई वा। ए वसणो जाती। बीजे फळ पाव रे, ए पाव। हानू छेनी बचलो रे। कीडी मुंगी बचरे, बचरे पशुधन ढोर, बचरे पशुधन ढोर। तीतर ढेल वसरे रे, वसरे जंगले मोर, जंगले मोर। साधु संत हसरे रे, हसरे जेले माई चोर, जेले माई चोर, चोर। हा। हानू छेनी बचलो। वा भाई वा, भाई वा। बीजे फळ पाव रे। हानू छेनी बचलो, थोडा दन बछा, पण काईतरी जेन आच वात कछ, हऊ ले सारू गोविंद हरिचंद्र चव्हाण वने सामती 21 रुपया। शेषाबाई बंसी राठोड, हा, शेवंताबाई बंसी छ नी? बंसी राठोड। ये याडीरो बेटी काई? एने सामती 51 रुपया। पण प्रयागाबाई बाबूरावजी राठोड, याडीर बेटी, वने सामती 51 रुपया। बालासाहेब शंकर सुभाष चव्हाण, याडीरो पोतो, एने सामती 51 रुपया। खरी मजा देखलो रे। ए दूध आणि दहीरी। ओरे पर देखलो रे। ए लुणी आणि घियेरी। कस खोट गती रे, ए जाम, ए पाणी न जामळेरी, हा। हा भाई वा। बीजे फळ वोरी मजा देखलो घी आणि दुधेरी। हा? दही आणि दुधेरी। हा। हा। वोरे पर देखलो रे लुणी आणि घियेरी। आणि कस खोट गती रे पाणी आणि जांभळेरी। हा। एकेच दुधेर माई प्रकार बहु, एकेच दुधे कंती तयार वच। हा। हा। मनक्या घी देखो आज कतरा भाव, काई भाव छ? 800-900 रुपया किलो छ। दूध मन वाटो 60-70 रुपया लीटर छ। दही बी, पण जामळ फुगट छ, फुगट। वागवे न मरजो रे, ए मरजो मरदाना। ए वा वा। आहा। ए अनुजेनी बचा। हा, भाई वा। आहा। जे फळ पाव रे। ए वागवे न मरजो रे, ए मरजो मरदाना। भूल मत जावजो रे, ए वे जाय फना फना। ए वा भाई वा। काऊ काऊ कर रो रे, ए काळ यारो कना कना। वा भाई वा। विजय फळ पाव रे। ए भला बुद्धि दे रो रे, ए कलंकेर कांडे बा। काळो पीळो बचाळो रे, ए वसळो, ए सूर्य रे खांडे मा। ए सारी बिचारी रे, ए बादल चंदा। वा भाई वा, भाई वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय। हा।